जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 8 बज के 17 मिनट हो गए हे और मैं हा आगी जलात हव, है ना। त अउ लकड़ी छीले लग जात हव। आज बनाहूँ सुखड़ी तिवरा के भाजी, सुकसा भाजी बनाबो आज, है ना। तो सबके फेवरेट है। अउ तुहर मामा कच्चा ल नहीं खाए ज्यादा, सूखा वाला खाथे। बनात हव मैं हा लकड़ी बर। दो ठो लेके जा। मिर्ची खा रही ना। क्या क्या बोल रहा था चिट्टू, मेरे को बताओ तो, ये क्या बोल रहा था मेरे को? मिर्ची दे दो, मिर्ची दे दो। इसके मामा पूरा बैठे है ना। अरे पकड़, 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 भागत हे। जा बेटा। जा दे चिंटू, ले जा। ले जा, ले जा। ते ये दे आगी बर गे हे भाई। अब कढ़ैया चढ़ा के पानी ला डाल देथव, पूरा भर देथव ना। चिंटू। तो संगवारी हो, मैं ह एमा दार अउ भाजी दोनों ला दे ओट डरे हव, अउ एहा पकही, दार ह नीचे में। अउ पकही ते सब खुद नीचे चल दिही। अब मैं काट लेथव टमाटर अउ मिर्ची ला। ते संगवारी हो, अब एह डबके लगिस अउ डबकत हे, देखा दे पूरा ऊपर में इसने रखा रहिस ना सूखा सूखा, तब पूरा ये दे मस्त मिक्स हो गे। संगवारी हो, अभी हमन के नाश्ता पानी चलत हे, मटर अउ पोहा। चिट्टू भी खा रहा है इधर, चिट्टू की मम्मी और डैड भी खा रहे हैं। अउ ती अम्मा, एखर मामा नहीं, एखर मामा लइक दन है ना बेटा? लइका मन के शुरू हो गए। नहीं बचाओ करो तो मामा कुछ हो जाए, वो मेरे लिए कुछ कुछ लाता है। हाँ, रात रात को, आधा रात रात को फ्रूटी को ठंडा ठंडा पिलाते हैं। लइका मन के शुरू हो गए हे। अब मैं हे धरे बैठे हूँ, काबर के महतारी हे तो लइका मन ला देहे बिना खाए नहीं, है ना? तो मैं तुहरो मन बर रखे हूँ नाश्ता पानी, ये दे ले आवा। ये मिर्ची चटनी भी डाल के खा, अच्छा लगता है। मुझे भी। मैं तो चिंटू, मैं तो बोला था भाई। खावे नानू। अरे, लइका मन के ला देख के आज महूँ स्वाद लगाहूँ के खाहूँ कहि के दे मिलावत हूँ। अउ पोहा हे, मटर हे, अउ आलू गुंडा हे। भाटा भजिया। अउ का हे? भाटा भजिया। त एक एक चम्मच बेटा मन बर घलाए दे, बचा बचा के दे, अलग अलग कर करके रखत हवे दे। तुहरो मन भरे आवा। पूत ह कपूत हो जाथे, अउ माता कुमाता नहीं होय। अउ जब माता कुमाता होथे, अपन चंडी रूप में आथे ना, तब फिर दुर्गा काली के रूप लेथे, ओला जानत हो ना तुहू मन? अब आपके बोलहूँ आज, ज्यादा नहीं। दाई ददा के बात माने करत हन। तो संगवारी हो, एती बर भाजी पूरा बन गे हे, थोड़ा से अउ होवन देथा, पानी हे थोकन त। ओखर बाद फिर एला मैं ह बघार दूहूँ, लहसुन अउ सूखा मिर्चा डाल दूहूँ। तो कच्चा मिर्चा डाले हूँ, लेकिन सूखा मिर्चा अउ डाल दूहूँ ना, तोड़व नहीं ओला, इसने सीना सीना डालूँ, तो खवा जाही। संगवारी हो, 10 बज के 20 मिनट हो गए हवय, है ना। अउ सब्जी मन ला बस बनात हूँ पहली, ओकर बाद में खाना बनाहूँ, काबर के पेट पूरा भरे भरे हवय। त का का सब्जी बनाए हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से, ठीक। ते वह तिवरा भाजी के सुकसा, हाँ, बघार डले हूँ, एला मिलाए ल पड़ही पूरा, नीचे में बघाए वाला हे त, है ना। अउ एती बर बनात हूँ चना, आलू अउ भाटा के सब्जी। चना भिंगोय नहीं रहे ना, तो एला उबाले हूँ, है ना। दोनों बनात हूँ, अभी थोड़ा भुंजाथे, फिर पानी डालहूँ, थोड़ा सा चुप चुप। अउ पीसना है मोला लहसुन मिर्चा के चटनी लाल वाली। तो चला मिलथन थोड़ा देर के बाद। अब लाइट गोल हो गए हे, बहुत ज़्यादा गर्मी लगत हे। शाम के 5:10 हो गए, 5 बज के 10 मिनट, है ना। अउ हमारे यहाँ है पहुना मन, मुस्कान अउ परी, लल्ला, अउ मुस्कान, ये हा संध्या है। अउ ओती बर सुते हे सबसे बड़े अजगर रानी, है ना। अउ दादी भी आए हवय, तो दादी अम्मा करा ओती बैठे हवय। तो मन ह, हाँ, ये चिट्टू भी आया है गाँव से ना, तो ये मन ह कतका टाइम का? 12 बज गे ना? 12 बजे से। हाँ, वही 11:30 होत रहिस, कतका टाइम का हे, ओती भोला भागत हे, भोला वो आहे बस। तब मैं, हाँ, अब इखर में बिजी हो गए तो शूटिंग करे ला भुला गे रहेंव। तो अभी शूटिंग करत हूँ शाम को, और सब तैयार हो गए थोड़ा बहुत। और कपड़ा पहिने रहिस ना, तो थोड़ा गर्मी लगत रहे, तब चेंज कर डाले हवे और नाइटी में उतर गए। अरे, दे फ्रिज ला खोल के बैठे रहे, इतना गर्मी आथे ना। हाँ, तो चला, अब बाद में मिलबो बस। ठीक है। संगवारी हो, 10:30 बज गए हवय और हमन के नाश्ता पानी हो गए। नाश्ता पानी करके सब झन बैठे नहीं, नहा धो डरे सब झन, सब के सब ने मैं बस बचे हैं। और मुस्कान अउ का कहथे, परी नहावत हे और मैं ह एती बर खाना बनात हूँ। दाल बन गए हवय ओदे, और एती बर सेमी आलू के चोखा भुजिया बनाहूँ, भात, बस। थोड़ा सा भुंजान देथव, तहाँ टमाटर डालहूँ। अउ एती बर चना भुटरा खाए हवय, सब झन चरत हवय। चरत हे, चरइया मन चर डरे। कौन कौन चर डरिस? रानी दी, नहीं मुंडी, नहीं दाल। चलो, फर लग गए ना, कच्चा रांधे के लिए नहीं है। हाँ, फर लग गए। देखो। अच्छा, दादी बस। अभी? दुकान के नाम हो, देखाए देखाए बर लाए, फर लग गए। सुबह के 8:30 हो गए है ना, अउ दादी मन चल दिस घर, है ना, अउ रानी अभी हवय, तो रानी ओती काम कर पोछा लगाथे, एती लल्ला परी बैठे हे, है ना, हमन हा अनार खात रहेन बैठे बैठे करा, है ना। त अभी दीदी बनाथे खाना, मुनगा आलू के सब्जी, तब खाना पीना, नहा धो के खा पी के फिर हो सके त लल्ला मन ह जाही छुरी घाट, है ना, अपन घर घूमे ला अगर जा सकत हे, शायद ही कंफर्म नहीं हवय, नहीं तो फिर नहीं जाही त घर में ही रही। तब मिलथन थोड़ी देर के बाद आप मन से। संगवारी हो, अभी टाइम तो पता नहीं, काहे कि मोबाइल में परी रखे, बैक कैमरा से बनात हे त। अउ एखर मम्मी मन आज गिस हवय, दादी मन पहली चल रहिस हे, अउ एखर मम्मी अउ लल्ला दोनों झन आज गिस हवय। अउ मैं करत हव अपन फेस के थोड़ा से काम, बहुत दिन हो गिस ना, त आज थोड़ा से मैं स्क्रब करत हव, खराब हो गिस फेस मोर, पूरा वाइट हेड्स हो गिस ना, त एखर कारण त थोड़ा सा फेस के भी केयर कर लेथन। तभी करत हव मैं ह। अउ खाना पीना तो बन गए हवय, बस नहाए अउ खाए के देरी हवय, है ना परी? अब परी खाथे टोस्ट, कचम कचम आवाज आत होही आप मन ला। ते स्क्रब क्रीम, मामाअर्थ के, मामाअर्थ उबटन फेस वॉश। फेस वॉश लिखे हे, लेकिन स्क्रब है, है ना परी? हाँ। तो नाश्ता पानी करके अभी बैठे हन बेटी बेटा हो, सुबह के रोजमर्रा काम ला करके। अब कै बजे हे अभी? हाँ, 10:45 होत हे। अब नहाए के अब तैयारी करबो, कपड़ा लत्ता धो खाँच के नहाबो धोबो, तेकर बाद म लहसुन मिर्चा के चटनी अउ घोलो भाजी बने हे अउ करेला के सब्जी। त तुहू मन हा खाए बर, मही भर अकेला नइ खां। त एक ठो बात तुमन से पूछत हव, बेटी बेटा हो, बताहा, ऐसे कौन सा फल ए, भूख लगे म ओला खा सकन, अउ प्यास लगे म ओला पी सकत हन, अउ ठंडा लगे म ओला आगी बार के ताप सकत हन? त ऐसना कौन सा फल ए हमर छत्तीसगढ़ म? तेला बताहा कमेंट करके, अपन मामी मौसी ला पूछिहा। नहीं जानिहा तो पूछ लेहा, जानिहा तो दे चीज ए, अम्मा ल बता देहा, कहिके बताहा, मोर में तो मोबाइल नहीं है, मैं एकरे मोबाइल में से थोड़ा बहुत कुछ ला दिमाग में रखे रहिथंव, तेला बोल देथंव बीच में। अब ओतके तक ले अपन वाणी ला मैं विराम देथंव, फिर दूसरा वीडियो, फिर कुछ एक ठन बताहूँ कहानी किस्सा।